मेंदरा लक्की रई एंग्है कत्था? एंग्है कत्था निकिरी मेंदरा लक्की रई कि मला? जरा सा कमेंट ननोन के आलर रअनर उठे कुन ढेर बग्गे। निकिर ओन्टर कमेंट नना। होले अगवारोन नलख ननोन। कत्था उठी मेंदरी कि मला? होले पता लग्गो मला, एन्दरा मनी मला मनी। लेगे अन्ती एन एन्ने लेखा बुझुरोन कि एंगे एन्ने लेखा होन कि नीम एंग्है कत्था मेना लक्कादर। एंगा लग्गी होते कि निमा कत्था मेंदरा लक्की रई, लेगे अन्ती एन इजगुती ओरे नन्दन एन। निकिर कमेंट नना, लखोन कालोन। गुड इवनिंग सर, सलोनी उराँव बआ लक्की रई। गुड इवनिंग। दव। लेकिन ती नीन जरा कमेंट नना तेंगा। मेंदरा लक्की रई कि मला मेंदरा लक्की रई। ठीक रई। होले एन हूँ जरा सा कंफर्म मनो कालोन, 1 मिनट ती बग्गे मना लक्की रई। इदिन हनी कंफर्म नन्नर के हाँ निकिर मेना लक्कर के मला। लगे अन्ती, हाँ, सुनाई दे रहा है। मेंदरा लगे, लगे अन्ती कोड़े अन्ती। बस इदे बग्गे कत्था गिरी। नीम अंड़सकादर। एरा इन्ना तो जे खीरी रई, इद रई तो इदी बीए गही, पहें इदी संगे संगे ई बआ ओंगदन कि ई जे खीरी रई, ईद हनी जेएसएससी ग्रेजुएशन लेवल नू, सीजीएल लेवल नू, सीजीएल नू बरआ ओंगी। एन्ने लेखा एन घोखदन। इन्ना ता खीरी गही, इन्ना ता टीप जे रई, अदिगही धर्मुस बिट्ठी केरस। ई टीप गही टूड़ुस तलदस मुंजरका सै जूलियस तिग्गा। ठीक रई। टूड़ुस गही नामे नू जूलियस तिग्गा दिम बग्गे रई। तो ई जूलियस तिग्गस गही जे खीरी रई, टीप रई धर्मुस बिट्ठी केरस। ई टीप निम्है गुसन उइया लक्कादन, नीम ई टीपन बचा ओंगदर, ईद शिष्ट साहित्य गही अंतर्गत बरओ, अरा इदिन अख़ना रई। एन्ने बग्गे तो मल्ला जूलियस तिग्गस गही कत्था, जूलियस तिग्गा राँची ता मुड़मा हेद्दे ता ब्राम्बे पद्दा तरुआ रहचस। ब्राम्बे मुड़मा असन एकसन हनी मुड़मा जतरा मनी अजगो ता दिम रुआ बो रहचस। अच्छा। ई जे धर्मुस बिट्ठी केरस टीप टूड़का रअदस, इया नू जे खीरी रई, आद रई धर्मुस गही कत्था रई। धर्मुस आस गोल्लस गुसन हनी बिट्ठी धरदस, मने काला गे नलख नना गे ओन्टा नलख धरदस, जे नू हल्का फुल्का मजदूरी ख़क्खरई, बेगारी लेखा, अन्ने लेखा नलख, कि चलो एन्दरा के नलख मना लक्कादम, तो ई नलख नन्दलम, अन्ने लेखा बेगार इदिन बआ ओंगदत। अन्ने लेखा दिम धर्मुस नलख ननू बरचस। आस नलख नन्दस तो आस गोल्लस गही हनी गोल्लस कादस दरा बिट्ठी धरदस। दरा आस धर्म हनी जे गोल्लस हदस आस तीर्थ नू काला बेद्ददस। 10th class का कब से शुरू कीजिएगा? सुगंध कुजूर। 10th class गही अक्कुन अमा सपड़ारा अक्कुन, हाँ, अमा हड़बड़ाना अक्कुन ढेर उल्ला रई निम्है। निम्है सितंबर गही ख़ोख़ा नू दिम क्लास ननोन। 10th class, 9th class, Eid जे रई, अरा इंटर, आईए रई। इदी गही हुरमी जोक जे रई, आ सितंबर मुंजना ख़ोख़ा नू दिम क्लास ननोन, अक्कुन मला। अक्कुन पोल्लोन चिआ गे, जे अक्कुन वीडियो रई, अइय्या ती नीम एरते काला, जे जे इयन्ते निम्हा जे वीडियो बरआ लक्की रई, हो सके इदे निम्हा क्लास नू हूँ मनो होते, होले इय्या नू बरआ ओंगदर, होले एरा ओंगदर। पहें स्पेशली 10th class की लाइव क्लास जे रई, आद एन हनी सितंबर की ख़ोख़ा नू दिम होने। ठीक है। तो धर्मुस कत्था नना लक्कन, तो धर्मुस हनी कादस असन, गोल्लस असन, अदरा आस जे पालकी रहचा, अदिन चेड़ा गे कादस आस। तो आस पालकी चेड़ा नना गे आस की घोख रहचा, इदिन की ढिबा ख़क्खरा चाहे मल ख़क्खरा, जे भी ख़क्खरा, एन हनी पूरी कालोन, हनी उर्बस पूरी कालोस, असन एन देवतस गे जे जगन्नाथ देवतस हतस, आस गे एन दर्शन ननोन। इदिन आस गे मुख्य उद्देश्य जे रहचा, जे आस इदिन रहचा कि आस एन्ने घोखा लगियस कि एन कालोन पूरी होले असन एन हनी जगन्नाथ देवतस गे दर्शन ननोन लोन। इदिन आस गे घोख रहचा, बाद अदिन आस भिट्ठी नलख नना गे गछरदस। द धर्मुस भिट्ठी नना गे कादस आस। कच्छप बाबू जोहार सर, जोहार। ठीक। 10th class का हम सितंबर से शुरू करेंगे, आप लोग निश्चित रहिए, 10th class का हम सितंबर से शुरू करेंगे, ठीक है। जो समय है उस अनुसार से, कुछ कुछ जो है वीडियो है मेरे से 10th class का, आप वहाँ जाकर देख लीजिए। अग्निवीर, जोहार, जोहार। तो इदिन आस गे हनी खीरी रई कि आस पद्दा ती पूरी कादस, आ पूरी काना गे आस गे जे घोख रई कि एन असन अंड़सोन दरा एन हनी जगन्नाथ धर्मेस गे दर्शन ननोन। बस इदे मगा आस गे एन्ने लेखा घोख रई। एन्ने लेखा बाद रअदी इय्या नू खीरी ननी। खीरी गे ओरे नू ओन्टा हनी कत्थडंडी चिचका रई। आद एन्ने लेखा चिहुट नना ख़ने ख़ोसरा उटरो, हो होरे जुड़ी भई नुकरो टोड़ंग सगरे। इदी मगा रई, इदी एन्ने लेखा पत्त नू बरई कि इदे जे डीड़ रई, इदे एकसन हनी बरचकी रई। कच्छप बाबूस मेन्दस खीरी गे नामे रई धर्मुस बिट्ठी केरस। ठीक है, इदे मगा इय्या नू बाचका रई। अच्छा। इसन जे उर्बस रअदस, आस गे नाम रई देवनाथ साय। आस गे देवनाथ सायस गे समधियान जे रहचा, आद कुकड़ो पद्दा रहचा। ठीक रई। तो आस हनी समधिया रहचा, तो समधिया नू तंगदा रहचा देवनाथ सायस गे। तो असन आस काला बेद्दा लगियस, एन्देरगे कि आस गे लग्गा लगिया कि एन असन कालोन होले एन हनी एंगदन अंदनु बरओन। आस गे तंगदा असन रहचा। तो ईस अपना काला बेद्दा लगियस तो हने आस सोचा लगियस कि एन्ने लेखा कालोन होले एन जरा सा पुरी शहर हूँ तीर्थ चले कालोन। अन्नु कादन होले एन पुरी शहर चले कालोन, पुरी शहर कालोन कुद्दो लोन, अरा जगन्नाथ धर्मेस गे हूँ दर्शन ननो लोन। हने एन्ने लेखा नना दरा, घोखा दरा, आस एन्देर नंजस कि जे पंडितर उठे रहचा, आती पोथी एरताचस, दरा आस हने अजगुती उरखस आस। पोथी पत्रा एरस उल्ला एरियस हने कि उल्ला हने एरर की टिपरकी रहचा कि हाँ, ई तारीख गे, ई नेड्डा उल्ला एंगा गे असन काना रई। एन्ने लेखा देवनाथ सायस अपना अउला दिम केरस। तो आस काला लगियस पालकी नू, तो आस हनी बेद्दा लगियस हनी जोंख़ा ने, तो हने आस नंजस आस धर्मुसिन धरचस आस। धर्मुसिन बाचस के नी बिट्ठी धरचस आस धर्मुसिन। और बाचस के निंग्है संगे संगे मुन्द झनर, मुन्द गोटंग और कुँड़ुख़ारिन बेद्दा लहोन। होले होरमर कालोर, अरा एन्ने लेखा एन्ने हनी जे पालकी रई अदिन होते कालके। तो धर्मुस आर संगे संगे हफा हफी ओन्टे दुखे नेका हूँ मल मंजा, नेकिम खतरना मुड्डियर। पहें पालकी भैर ओन कोड़ा नू ख़ज्ज ती धसरा केरर। ठीक रई। तो अदिगे जे हनी तंगदा जे रहचा, देवनाथ सायस तंगदा बिजलो, आद एड़पा अंड़सर की ई खीरिन तम्बस हेद्दे तिंगिया, कि एन्ने एन्ने लेखा मंजा केरा, किर्रा लक्कम, ख़ने ई जो केरर आर एन्ने लेखा गोल्लर, एवने खत्ता चिच्चर एंगन। हालांकि एन्दरा के मल मंजा। तो पहें गोल्लस ई कत्थन मेंजस, ख़ने आस गे ढेर बग्गे खीस लग्गिया। ख़ने आस बाचस कि इदिन बिट्ठी गही जे मूली चिआ गे, मूली रहचा, घोखचन कि निमा गे चिओन, तो अक्कुन निमा गे ढिबा एन मला चिओन। घोखचका रहचकन एन्ने लेखा ढिबा चिओन, अक्कुन ढिबा मला ख़क्खरो। ख़ने बाचस अक्कुन कला, फिर बाचस कि नेला पैरी तिरिथ काला गे सपड़ारा। मने ससुराल ती किर्रा लगियस ख़ने तती तंगदन एन्दरा गे ससुराल केरस, ससुराल ती किर्रना बेड़ा नू आस बाचस कि मंजा केरा अक्कुन जे, अक्कुन ऊँचा एमा गे तीर्थ कालोम। तो तीर्थ काला गे सपड़ा मेना, ख़ें चींख़ो कि नीम इस्ते पालकी चो। दुगा तिमड़ू दुला गुट्ठियर गे हूँ काना मनो। आस बाचस कि निंग्है संगे जे रअनर उठी, नेने रअनर दुगा तिमड़ू दुला। ईरिन हूँ आना चिआ कि पैरी इसन हने बरोर, और इस ओन्द्रोर की बरोर, और एंड़ गोटंग पालकी इजगुती चो। तो आस एन्ने लेखा मंजा कि अजगुत मंजा केरा के लगे अक्कुन नी सोच घोखचका रहचकन निमा गे एन्दरा के चिओन, चिचकन मला, नेला तेंगा काना रई हनी, इदा तीर्थ काना रई, एकसन पुरी, तो असन अक्कुन कालोन, निंग्है संगेर उठी रअनर, आर मेख़ा लोहा, संगे संगे एम इजगुती कालोन। धर्मुस संगेरिन अड्डा ख़क्खरा की मेंजस। अनाले मुल्ली गा गोल्लस चुक्ति मेनहा नंज चिच्चस, मने बाचस के, अरे, जो आस बाचस के एरा भई, एन्ने लेखा नलख मंजा केरा, अक्कुन तो चुपचाप से रहचर, ख़ने कालर गे ख़ने आस होरमर संगे उठी कछनखरर उठी कि एरा, अक्कुन तो धर्म हनी गोल्लस तो बाचस चिच्चस कि अक्कुन एन हनी बिट्ठी गही जे मुल्ली रहचा, अक्कुन एन मला चिओन, तो एन्ने लेखा एकासे मंजा केरा। ख़ने धर्मुस धीरे धीरे फुसफुसारस दरा बाचस, अरे गोल्लस गही ताब अक्कुन अरकी रई। अक्कुन खीस बरचकी रई खूबे, ख़ने आस एन्ने लेखा कत्था बाचस चिच्चस, खीस ती बाचस चिच्चस। कि कला नीम एन्ने लेखा नंजकर, ख़ने अक्कुन निमा गे एन्दरा हूँ मुल्ली मला चिओन। ते इबड़ा कत्थन अगर इदिन आस गोल्लस अगर इदिन मेंजस लोचस, होले अपहित मनोस कालोस, ढेर बग्गे खिसारोस कालोस, आस गे नलख जे नम्है रई बिगड़ारो कालो। तो ख़ोख़ा नू नलख गही बेड़ा नू छछेम रआ अक्कुन, अक्कुन जे नलख रई, अक्कुन नलख गही बेड़ा रई, अक्कुन छछेम रआ, ख़ोख़ा नू एकलांग की मनो, नाम कत्था उठी ननोत। एन्ने लेखा मंजा। ख़ने नेला काना रहचा, ख़ने जैसे ही उल्ला मंजा, पैरी मंजा, ख़ने ख़ेर चींख़ना बेड़ा, ख़ने पैरी धरी रई, ख़ने एड़ो डोली जे रहचा, अइय्या नू होरमर चोचा। दरा ओन माख़ा गे तेख़ेल, डुली चिड़ू आबोर गे और चिड़ू आबोर भरियर गे जुदम चिच्चर, हड़का बक्सा संजकी गुट्ठी गे जुदम भरियर रहचर, मंडी खट्टुर जुदम रहचर, किचिड़ नुड़ुर पान कमुर गुट्ठी जुदा जुदा आलर रहचर। तो गोड़ ओन्दकुरी दोय झनर दरगाह नू मंजर। तो एन्ने लेखा मंजा केरा कि जे बग्गे आलर उठी रहचर उठी, हुरमी गे जुदा जुदा आलर रहचर। कि पालकी गे हूँ जुदा, फिर इसके बाद हनी हड़का बक्सा उठी, हनी चिड़ूर और दूसरा रहचर उठी। एन्ने लेखा ढेर बग्गे आलर उठी रहचर। पालकी एको बारी बदलारा गे हूँ जोंख़र रहचर। पालकी एका बारी काला लगिया, ख़ने पालकी नू बदलारा बदलारा मने कि एंड़ झनर हनी चेड़ा लगियर, ख़ने खड़दा लगियर, ख़ने फिर नन्नर फिर बरोर कालोर, आर जरा थिरारोर गुट्ठी, दरा फिर एन्ने लेखा मनो दरा कालोर गुट्ठी, एन्ने लेखा नलख रहचर। तो काला लगिया, काला लगिया। ख़ने एकसन हनी जे ईर गे काला लगे तो ढेर कोहाँ ले रहचा हनी के एरा लगे रे बाल करे, ई तो फेन सही नहीं पाल के। ई जे काला लगे दरगाह उठी, निकिम डहरे नू हूँ, ई एकना एरोर होले ठौका अम्बोर की ई दरधा गा नागपुर ता बरआ लगी रई। लोहाड़ी अरा खुर्ती बीड़ी एकसन डेरा इजो आ बीरी बिट्ठी आलर गे हनी ख़ाइका अलखड़ा अरा गुल्ले मोख़ा गे ख़क्खरो। एका बारी माख़ा मना लगे असन इजा लगे उठी, ख़न्दरा बेडरा गे चोआ लगे, बरआ लगे। ता बारे आर गे ओना मोख़ा गे हनी ख़ाइका अलखड़ा अरा गुल्ले, माने चूड़ा और गुड़, इदिन आदर गे ख़क्खरा लगे मोख़ा गे। अदिन ओपार गे की हनी अलखड़ा जे रई अदिन ओपादरा मोख़ा गे भरियर गुसन जे चेड़ा उठे लगियर, आर हेद्दे हनी छिप्पा डिभा उठी मला रहचा गुसन। ना गुल्लस गे जिया नू हूँ इदी खतरी तिहम रहचा कि अरे बरचका नदीर गे ओन्टा छिप्पा डहर चीची दम। एकासे हूँ ख़ाइका ख़ाइका आर मोख़ा दरा काला लगियर उठी। ख़ाइका ख़ाइका मोख़ा लगियर, अम्मुट होना लगियर, अदिन नेलका काला लगियर। एका बारी ईद उल्ला बक्की काला लगिया, आ बारी ओन बेड़ा नू हूँ जो गोल्लस रहचस मला, आस एत्ता मला बेद्दा लगियस आस। आस बाले काला कादस, काला कादस, होर बारी नेंग चेड़ा दरा काला लगियर उठी। खड़दा हूँ काला लगियर, एचरा भरपरा हूँ काला लगियर, लेकिन आस एन्दरा हूँ मला। आपदम काला लगियस तो काला लगियस। एकदम कुक चुप्पो बरनसी कालो, अन्नु हूँ आस पुतबारी का तारा माखा एन्दरा मना काला, पैरी ती कुक चुप्पो मनो, बिड़ू पुत्तो कालो, आस एन्दरा हूँ मला, आस पालकी नू दिम रआ लगी आस अजगुती। अरा जे एड़पा ती जे पूरी रहचा, आद एड़े चंदो लेखा, माने 60 रोज, माने 60 उल्ला लेखा, माने लेखा रहचा, गेच्छा रहचा। ख़ने आस एन्ने लेखा एन्दरा हूँ मल मेना लगियस, कि एन्दरा नंदा मनंदा, एन्दरा कालक्का मन, कालक्कादय, खड़दकादय, मल खड़दकादय। और एन्दरा ने मेना उठी मल लगियस, आस एकदम चुपचाप से सरा लगियस उठी। आस तिहा मना लगियस, तंग्है के निंग्है संगे संगे नेने रअनर। ख़ने होरमर जे रहचर बग्गे खिसारा लगियर आर संगे काला लगियर। ख़ने जे हने धर्मेस जे रहचस, आस होरमर समझा बुझवा लगियस कि एरा एन्ने लेखा नीन अमर ठिन ना, एकसन हूँ नलख नू काला लक्कादय तो कोड़े ते नलख नना। आलर हूँ बआ लगियर कि दू टेने लेखा नलख रई, इदिन एन अम्बुन चिओन, अरा चले, चइल कालोन एन। ख़ने बआ लगियस अम्मा, अम्मा, एन्ने लेखा अमके नना गे, एकअम नलखन धरचकादय, तो अदिन मुंजा तबे एन्दरा एंकी हूँ नलखन नना, एन्ने लेखा मझी नू अम्मा अम्बा, एन्ने लेखा कत्थन ईस बआ लगियस। दरा एन्ने होरमर काला लगियर, तो कुदते कुदते आर हनी होरमर तो भोंगा चिआ बेद्दा लगियर, लेकिन ई जे रहचस हनी धर्मेस आस मल बआ लगियस कि अमा काला एसन हनी एन्ने लेखा घोखना कोड़े मल्ला, आस होरमर सलाह चिआ लगियस कि एकअम नलख धरचकादय, तो एन्ने लेखा नना, इदिन अम्बा दरा अमा काला। तो आस गे एन्ने हनी होरमारिन बुझवाना ती होरमर हनी बिट्टी नलखन मला अम्बा लगियर, बआ लगियर आधा डहरे नू अम्बना कोड़े मल्ला। पूरी शहर जे रहचा अदी हनी मुन्द चंदो ती तेंगका चिकन, मुन्द चंदो 90 रोज में 3 महीना। ढेर गेच्छा रहचा, ख़ने धीरे धीरे आद हनी परता टोड़ंग इदी ती मनते मनते काला लगियर। आ परता टोड़ंग नू जे रहचा उठी, आद लकड़ा मेढ़ो परता नू कोरचका रहचा। अरे परता राजा एन्ने हूँ नीन एरा लोहा नीन गुमला हनी लोहरदगा ती नीन काले, पूरी काले, होले इन्नु जंगल जे रई सारंडा जंगल मनते काला, तबे सारंडा नू लकड़ा तो मेढ़ो हकरो दे हकरो। तो अन्ने लेखा दिम रहचा। तो जे कुँड़ुख़र रहचा डीड़ नना दरा, सवंग बुते तो गुल्लस हनी तिरिथ काला लगदस, ख़ने बआ दरा होरमस हनी काला लगे संगे संगे। आ होरमार गे ईद हूँ लग्गा लगे कि भाई लगे काला लक्कादन, काला लक्कादन, कालोम होले असन एम जरा एम हनी धर्मेस गे हनी हूँ ननोम इदा दर्शन हूँ ननोम। ख़ने होरमा रहचर। जोड़रका जोड़रका होरमा ओन संगे काला बरआ लगियस। और ईस रहचस हनी एकसन हनी गोल्लस कि हनी ख़ाड़ उठे ख़क्खरआ लगिया या खोसड़ा ख़क्खरआ लगिया, त असन आस हनी खोसड़ा ख़क्खरआ लगिया, ख़ने असन आस कालोस, एमोस ख़जरोस उठी, दरा हनी जे तकिया लक्का हनी खटिया जे रई, अइय्या नू ओक्का काला लगियस, आ ख़ंदरा काला लगियस, जरा सा। ते का बरे ख़ंदरा लगियस, होरमर हूँ जरा सा थिरारा काला लगियर उठी। और ओक्का पूजा पाठ नना लगियस उठी। तले होरमर हूँ तम आराम से अपना आराम धाम, आराम नना लगियर। एन्ने लेखा आस काते बरआ लगियस गुट्ठी। तरा काते काते आस होरमर गे इदिंग रहचा के भई एन काला लक्कादन ई संगे, ध्यान उठी हूँ मला चिआ लक्कादस, कुद्दा लक्कादन। तो पहें इदिंग रई के भई कालोम होले एम असन हनी धर्मेस गही, एम मंदिर कालोम होले असन हनी जो सहाड़ा उठे नना। ख़ने उन्दुल जे हनी रहचस ईस रुब्बस जरा गोल्लस रहचस, आस मेख़ियस, तरा बाचस कि एरा असन हनी कि बालचस कि एरा नीम इदिन अख़ा काला, नीम अख़दर का एन नीम मइय्याँ काम रकम गही बेनबई नलख मला नंजका रअदन, धर्मेस नीम होरमर ई पत्त नू गवाह रअदर नीम, चिआ ओंगदर। आस बाचस, कि एरा निम्है मइय्याँ कोनो एन शैतानी नलख गुट्ठी मला नंजकादन, इदिन नीम अख़ा लक्कादर, ओन्टा एन कत्था बआ लक्कादन, असन अंड़सना ती, असन धर्मेसन अंड़सन होले, एन निम्है उइजी नू, निम्है उइजी नू, एन धर्मेस ती, धर्मेस गही दर्शन ननोन चिओन, असन निमन काला गे कोनो जरूरत मल्ला। आस एन्ने लेखा कत्था आस बाचस हनी। निमन हनी कोरा गे कोनो जरूरत मल्ला, निमन कोरा गे मला ख़क्खरो, आद हनी जो जगन्नाथ मंदिर रई, आद निम्है अरा धर्म अड्डा तली। एन एंगन हनी, एन लेखा बआ लक्कादन, नीम असन अमके काला गे, निम्है उइजी नू एन मंदिर नू उल्ला तरा कालोन, अरा असन कालोन दरा एन असन निमा गे हनी दर्शन ननोन, ने तेंगोन चिओन। एंग्है एंगदा जे रई, बिजलू जे रई, आद एम्है संगे संगे कालो उठी, और निकिर हूँ मला कालो। ख़ने ई कत्थन मेनर के होरमर गे जिया जे रई, आद हनी रोपो मंजा केरा। कि भैया, एम तो घोखा लक्कम, कि एन्ने लेखा एम असन कालोम होले धर्मेस दर्शन ननोन, पहें ई उर्बस तो बआ लक्कादस, कि एम निम्है उइजी नू उल्ला तरा कालोन दरा दर्शन ननोन। तो होरमर गे एकदम पूरा जिया कोड़े मल लग्गा हेलरा, कि एन्देर ननोम, मल ननोम। अन्ने एन्देर ननोम, ख़ने लग्गिया कि भई एम बेकार इसन चले बरचकम, बेकार ई बिट्ठी हनी खटा गे बरचकादम। अगर ई बिट्ठी खटा लक्कादम ते एम एन्दरा मनो कालो, एम ते इसन बिट्ठी सोचकम कि बिट्ठी खटोम होले एमा गे जरा सा हनी दर्शन नना गे ख़क्खरो, बाद रे एम हूँ सपड़ारकम केरकम। पहें एन्ने लेखा मल मना लक्की रई। ते एन्देर ननोम, ख़ने ई गुक्का दरा होरमर निराश मंजर केरर। दरा असन अंड़सना गे पत्त नू एकाबरे होरमा अंड़सियर, ख़ने ईस एन्देर नंजस कि ईस ओन्टा ओन्टा आलारिन बाचस, कि ओरोत ओरोत आलारिन बाचस कि अरे, उचा निमन होते कादन, नीम हूँ उचा चइल कालके, दरा एन मंदिर गे हने तरा कालके, दरा प्रसाद उठी रई अदिन हूँ मोख़के लोके। हाँ, लेकिन आलारिन चाजा चाजा होचस केरस। दरा बाचस, कि एरा एम काला लक्कादम, ते ई कत्थन निमा गे निकिन हूँ अमके तेंगा गे। ठीक रई? मखले इदनी कत्थन नीम निकिन तेंगोर चिओर, त अजगुत पांडर जे रअनर आर एमन कत्थन तेंगकानर, अगर नीम ई कत्थन नीम तेंगे चिके एंगन होचस केरस उर्बस, होले निमा गे पाप लग्गो कालो, अरा निमा गे नुकसान मनो कालो। ख़ने होरमर जे केरका रहचर आर मला केर हनी मला तिंगे निकिरिन हूँ के मला एम हूँ काला लक्कादम। एन्ने बाबा होरमर दिम केरर। पहें धर्मुस मल केरस। ई बेड़ा ता नलख रई कि ओन बार एन्देर मंजकी चिआ कि ईस केरका रहचस असन काला लगियर एकाबरी। एकाबरी काला लगियर ख़ने असन ओन्टा हनी इद पतड़ा रहचा, पतड़ा नू हनी ओन्टा कट्टा लगियर ख़ने ओन्टा जे रहचा जोंख़स आस ख़ोख़वारस केरस। ख़ोख़वारना ती एन्देर मंजा केरा कि आस सोचस के जरा ख़ोसड़ा तरा कादन, दरा हनी ओन्टा खुदखुदी रई, असन हनी कालोन, दरा असन जरा सा अम्म उठोन। ख़ने खुदखुदी असन देन हनी ओन्टा लकड़ा बरचा, अरा असन पेत्ता दरा होच्चा केरा। पेत्ता दरा होच्चा केरा ख़ने बाचस कि हनी होरमर पता लग्गिया ख़ने बाचस कि असन हनी उर्बस रहचस, आस बाचस कि अरे, एन्दरा मंजा, एन इसन बरचकादन एन हनी, इसन एन डहरे एरोन, कि एन लासन बेद्दा कालोन। अरे उचा, इसन एन्दरा मनो। अरे, अरे धरम डहरे, धरम नलख नू तो ओट्टा गा मनी दिम। माने एकअम धरम नलख नने होले अइय्या नू जरा सा दव मलदव नलख मनी दी काली, एकस बाँस नू ओट्टा मनी अन्ने लेखा, ख़ने आस बाचस कि धरम नलख नू ओट्टा गा मनी दिम, होरमर पालकी धरा अरा उचा। एन्ने लेखा कत्था रई होरमर असन यानी मंदिर तो केरस एकाबारी अंड़सर ख़ने आस धर्मुस रहचस केरस असन, आस असन होच्चस केरस। ओन्टा दो ठालन चाजियस दरा। पहें एन्ने लेखा नलख मल रहचा कि आस नेकन चाजियस अरा बाचस एन्ने लेखा नलख मल रहचा। असन केरर ख़ने होरमर एरियर कि इसन तो निकिर हूँ काला बरआ ओंगनर। अजगुत पांडा पंडिता जे रअनर गुट्ठी, आर निकिरिन रोकना छेकनर गुट्ठी मला, कि नीन अमा काला, नीन नना। ई तो होरमा केरर दर्शन गुट्ठी नंजर और प्रसाद गुट्ठी मोक्खर दरा हनी रहचा केरर। पहें एड़पा उसन जे एका डेरा रहचा, आ डेरा उसन धर्मुस बस खापा लगस ख़ने असानी रहचस केरस। पहें होरमा कुद्दियर गुट्ठी आराम से, और ई तो बाचका रहचस कि मला एम, एहनी उर्बस जे बाचका रहचस कि एन निम्हा उज्जी नू कालोन, आ नीम कालो होले पाप लग्गो, एन्ने लेखा नलख मल्ला। ई कत्था तो आस गही कुल ता सिरजाचका कत्था हेके। ख़ने होरमा केरर गुट्ठी, और दर्शन गुट्ठी नंजर गुट्ठी, कुद्दियर उंगियर अत्रा गुट्ठी, हुरमी गुट्ठी नंजर गुट्ठी। पहें डेरा नू जे रहचा हनी धर्मुस रहचस, आस गही जिया नू तो ईद मंजा केरा कि भाई अक्कुन एन एकतरा कालोन गुट्ठी। तो एन्दरा हूँ मला भाई अक्कुन एन एकसन कालोन, एन्दरा ननोन, होरमा चइल केरर, एंगा हूँ काला गे बड़ा मन रहचा, लेकिन हनी उर्बस तेंगन बाचस कि मला निकिर हूँ मल कालोर, आ एम्हा उइजी नू आस चले कालोस। एन घोखचका रहचकन इसन बरओन होले एन धर्मेस गही दर्शन ननोन। एकासे धर्मेस रअदस, अरा उल्ला तरा एकासे मंदिर रई, इदिन एरोन देहकल, अरा एन इजगुत प्रसाद एन मोख़ोन देहकल। तो पहें उर्बस जे बाचस कि मला काना रई, बअदर अक्कुन एन इसन रहचकन केकन। पता मला इकला हनी एन्ने लेखा बेड़ा बरओ कि एन इसन हनी पूरी लेखा गेच्छा नू, अड्डा नू एन बरओन, अरा धर्मेस इकला एंके दर्शन नना ओंगोन। एन्ने लेखा घोखा लगियस। डेरा नू तो निकिर रहचर मला, जो जेता आलर रहचर गुट्ठी आर तो हनी तंग्है ख़न्न एरा गे हनी शहर तरा चले केरर गुट्ठी। अरा जे हनी गोल्लस रहचस, आस तंगदा गने पूरी शहर नू नमूद ख़ेंदा गुट्ठी गे आस चले केरा, दुकान दुकान चले केरस। तो असन तो ओतखंग रहचस। आ बेड़ा नू दिम एरदस एन्दरा, होर निकिर हूँ मल रअनस ख़ने एरदस एन्दरा धर्मुस कि ओन्टा आलस ढिबरी धरर के अत्रा बरआ लगदस आस गे एड़पा तरा। ढिबरी धरर के बरआ लगदस आस गे तो ख़ेक्खन ओन्टा थड़िया रई, ओन्टा ढिबरी धरचकदस। दरा आस गुसन अंड़सस, दरा बाचस अना धर्मु, नीन एन्ने लेखा नना, ई थड़िया नू जे रई प्रसाद, इदिन नीन मोख़ा लो। अरा अइय्या नू रकम रकम गही रहचा थड़िया नू, थड़िया नू भोग रहचा, मिठाई रहचा, खंजपा रहचा। आस बाचस, धर्मु, नीन इदिन लेवा, इदिन नीन मोख़के लोहके। दरा मोख़े दरा मुंजे चे, होले इदिन एकअम गड्डी नू अम्म मइय्याँ उइके चिके। एकसन गड्डी ख़क्खरो, असन गड्डी नू अम्म रओ, अम्म मइय्याँ इदिन थड़ियन उइके चिके। एन्ने लेखा बाचस। अरे विजय तिग्गा नी मेना लक्के का खीरी मुन्द नू तेंगका रई इदिन। ख़ने आस बालकस कि इदिन हनी प्रसादी रई, इदिन नीन मोख़के लोहके, अरा ई थड़ियन एकअम गड्डी एथरो, अदिन अम्म मइय्याँ इदिन इके चिके नीन। दरा आस चइल केरस। तो जरा सा केरस एन्ने लेखा ख़ेरियस ओना मोख़ा लरस, ख़ने आस एरदस अन्ते आलस एकत्र केरस, एथरा दिम लक्कदस। दरा आस बादस के अच्छा मोख़स लोचस, ओन्डस मोख़स लोचस। ख़ने आस बादस के अच्छा ई थड़िया तो गड्डी नू उइना रई, पहें एका गड्डी नू उइना रई। इदिन ती तिंगियस मला, ढेर बग्गे गड्डी रई। तो आस अतरा इतरा बेद्दा हेलरस उठी, आलस ने हन आलस ख़क्खरस दी मला। ख़ने एन्देर ननोस। ख़ने आस अतरा इतरा कुद्दियस गुनगस उठी, दरा ओन्टा थड़िया एन्देर ननोस, ओन्टा हनी कपनु कपनु अतरा गड्डी नू हनी थिदबाचस, दरा असन ओन्टा गड्डी हनी, गड्डी नू आस गड्डी चिच्चस आस। दरा आधा दी माख़ा बेड़ा नू गोल्लस अरा जे भरिया रहचर उठी, आ डेरा अड्डा नू किर्रियर। आर मंदिर तरा मने भोग मंडी ओना दरा दिम बरचका रहचर, मने आर ओन्डर उठी मला। आर हने गोल्लस बाचस कि लगे होरमा सपड़ारा, पैरी नाश्ता अम्म ननोत दरा इजगुती नाम उरखोत कालोत। मंजा केरा अक्कुन कुद्दका, एन्देरगे एंग्है सुन बग्गे ढिबा उठी मला, ढिबा कोड़े मुंजरा केरकी रई, एन मुन्दिन उन्दिन बाचका रहचकन एंग्है ढिबा कोड़े मुंजरा केरकी रई, नाम इन्ना नेला नू कालोत, लगे अक्कुन एमन मंजा केरा, अक्कुन नेला नाम पैरी इजगुती चइल कालोत। ख़ने लेखा कत्था मंजा ख़ने होरमा सपड़ार केरा, हाँ लगे भाई पैरी मन्ना चइल काना। इतरा पैरी मंजा ख़ने मंदिर नू डहडोहा मंजा केरा। यानी जे एकदम हल्ला मंजा केरकी रई पूरा। डोहड़ारा केरकी रई कि एन्दरा मंजकी रई भाई, कि एन्दरा मंजा केरकी ख़ने असन पूरा हल्ला उठी मंजा, हो हल्ला मंजा केरकी रई, एन्दरा मंजकी रई। ख़ने असन पता लग्गिया कि असन जे रई हनी मंदिर नू जे धर्मेस गही एका थड़िया नू भोग चिअनर, आ थड़िया मला ख़क्खरा लक्की रई। तो जित्ता अजगुत पंडित रहचर उठी, हनी पांडर उठी रहचर, आद हुरमी एकदम परसादी हनी थड़िया जे रहचा, अदिन बेद्दा लक्कनर, आ परसादी गे थड़िया जे रहचा, आद सोना गे रहचा। तो पूरी शहर नू जेत्ता आलर पाहियर बरचकर अंड़सकर उठी रहचर गुट्ठी, आरिन आर अजगु बेद्दा गुट्ठी हेलरर। कि ने ने रअनर, ने ने डेरा नू रअनर, आर गे डेरा नू काला काला तलासी होआ हेलरर गुट्ठी। तो होआ हेलरर कि भाई ने अंड़सकन, ने अंड़सकन। मंदिर तो मुचरका रहचा, पहें ने होच्चा केरा, मल होच्चा केरा, मल ख़ा लक्कन। पहें ने माख़ा बक्की तो रहचा, बिड़ू पुत्ता बेड़ा नू तो रहचा, अक्कुन हनी पैरी बक्की कस हनी एबसरा केरा। ख़ने एन्ने लेखा, ख़ने बाचर के ले, एन्ने लेखा रई, तो निकिर इजगुत बहरी मला केरका मनोर, इजगुत जे भी रअनर, आर गे डेरा डेंटा नू दिम तलासी होआ हेलरर। एन्ने तलासी नन्ते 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 उर्बस गुसन हूँ अंड़सियर आलर पंडितर उठी। दरा तलासी होच्चर दरा बाचर कि मंदिर नू जे परसादी अरगा लगियर एका थड़िया ती, आ थड़िया अक्कुन मला ख़क्खरा लक्की रई, आ थड़िया सोना गे हिके। ई कत्थन मेंजस ख़ने हनी धर्मुस जे रहचस, आस तंग्हा उर्बासिन तिंगियस कि अरे, नीम माख़ा बेड़ा नू जरा, नीम आधा माख़ा नू अंड़सका चिकर, माख़ा एका बारी मंजकी रहचा, हनी ओन्टा आलस एंग्है गुसन बरचका रहचस, अंड़सियस एंग्है गुसन, दरा थड़िया नू ढेर बग्गे भोग, अरा हनी भोग गुट्ठी रहचा, मिठाई रहचा, खंजपा रहचा, अदिन होच्चस एंग्है गुसन अंड़सियस, दरा एंगन बाचस कि इदिन हनी ओनके मोख़के लोहके, दरा इदिन एकसन गड्डी नू माड़के चिके। या खत्ता के चिके, उइके चिके गड्डी नू। एन्ने लेखा बाचका रहचस। पहें एन तो एका गड्डी नू मनी ख़ने बाद रे एन एरा पोलकन एन, था दिम मल लग्गिया, ख़ने मेनोन कि एका गड्डी नू हनी उइना रई, बाद रे आलस नी रहता, ख़ने आलस तो ख़क्खरस दिम मला। ख़ने बाचा अच्छा, अच्छा, एन्ने लेखा, एन्ने लेखा रई। मेंजस उर्बस केरस, दरा पंडारिन, पंडितारिन, आस अजगुत तिंगियस कि एंग्है गुसन जे रअदस बिट्ठी हनी नलख नना लगी, आस चिड़ुस रअदस हनी, तो आस एंग तिंगकादस कि हनी आस गुसन ओन्टा आलस बरचका रहचस, दरा थड़िया होच्चस दरा बरचका रहचस, आ थड़िया नू दिम परसादी अरा खंजपा मिठाई गुट्ठी रहचा। ख़ने आलर अंड़सियर, मेंजस, अच्छा ठीक रई, एकसन रई रहचा भाई, तेंगा नीन एदा। ख़ने आस केरस एका गड्डी नू आस उइका रहचस, गड़चका रहचस, असन केरस दरा आस होरमारिन एदाचा चिच्चस। होरमर ईरियर और सही नू अजगो गड्डी ती अरख़ियर गुट्ठी, ख़ने आर गे होरमा आ थड़िया ख़क्खरा केरा। ख़ने ईरियर का अरे सही बात कत्था रई भई, ई सोना गे थड़िया रई, ईस गे मन नू लालच मल रहचा, लाल अख़ना होले सोना गे थड़िया नू आदरा हवा काला लग्गियस। एक गाड़ोस दा रोचस देका निकरी मला तिंगो देका। पैंतालस ख़ने आ थड़ियन होचा दरा चइल केरा। तो होरमर अख़चर केरा कि ई थड़िया तो उल्ला ती बहरी तरा मल बरआ ओंगी, पहें लग्गी ई थड़िया जे रई धर्मेस होचस दरा दिम, धर्मेस गुसन अंड़सियस, दरा आस तंग्हा तरती दिम आस गही प्रसादी जे रहचा अदिन, भोग जे रहचा अदिन चिच्चस। एन्ने लेखा नलख मंजा कि ईस जे रअदस अन्ने धर्मुस रअदस, धर्मुस गुसन धर्मेस दिम अंड़सियस। ईस तो नुड़ना लेखा नलख एन्दरा के मल नंजस। ख़ने इदिंग हनी खीरी रई कि ई आस जे धर्मुस जे असन केरस पूरी नू, अरा आस धर्मेस गही दर्शन नना पोल्लस, ख़ने धर्मेस दिम आस गुसन अंड़सियस, दरा आस गही तंग्हा तरती दिम आस भोग चिच्चस। इदिंग ईदी अन्ने खीरी रई। धर्मुसिन अन्ने भेंट नना गे देवतस बरचका रहचस। बस, इदे मगर कत्था रई, अरा ईद मुंजरा केरा। एन्देर कि धर्मुस, धर्मेसिन तंग्हा गड्डी जिया ती घोखा लगियस, अरा चोन्हा नना लगियस, ख़ने आस काला पोल्लस, ख़ने धर्मेस दिम आस गुसन अंड़सियस। इदिंग बग्गा, इदिंग बग्गा खीरी नू ईद मुंजरा केरा। ई खीरी नू मेन्ता लेखा इदिंग रई कि जे उर्बस रअदस, आद उर्बस गही जे हनी देवनाथ सायस। ते इदिंग बरआ ओंगी कि देवनाथ सायस गही संध्यान एकसन रहचा। देवनाथ सायस गही ककड़ो हनी कुकड़ो, कुकड़ो पद्दा रहचा। अच्छा, धर्मेस संगे जे बिट्ठी धरचका रहचर, आ ने ने रहचर, आ रहचर दुगा, तिमड़ू, दुला, ईर रहचर आर। अच्छा, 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 ओन्टा लेखा मुंजरा लेखा बरआ केरा का? इदा धर्मेस गुसन, यानी भोग, मिठाई, अरा खंजपा ने अंदरा दरा बरचकी रहचा। तो धर्मुस गुसन भोग, मिठाई, अरा खंजपा देवतस अंदरस दरा बरचका रहचस। ठीक रई? इन्ने लेखा नलख रई और एन्दरा। बस इदे बग्गा। जोक जे रई आद जे MCQ नन्तोन, अइय्या नू इद बरो, इन्ना ता क्लास ई गुट्ठी नू दिम मुंजा लक्करदन। निमा गे इय्या नू ख़क्खरो कालो इदा इदी गही PDF era या इदी गही जे टीप रई, इदे डिस्क्रिप्शन लिंक नू निमा गे इदी गही लिंक ख़क्खरो कालो। निमा इदी संगे संगे नीम टेलीग्राम चैनल नू ज्वाइन नना ओंगदर, असन निमा गे इदी गही PDF अरा जे इदी गही सूचना रई आद ख़क्खरो कालो। अरा फेसबुक पेज रई पंकज, facebook.com/pankajsirclassroom। यानी फेसबुक नू मने पंकज सर क्लासरूम बेद्दोर असन हूँ ख़क्खरो कालो। टेलीग्राम नू हूँ रई पंकज सर क्लासरूम असन निमा गे ख़क्खरो कालो। ठीक रई, निमा पुथी ख़क्खरा लक्की रई कि मला ख़क्खरा लक्की रई, नीम कमेंट ननके और तेंगके, नीम एका पुथी निमा चाही या बेद्दा लक्कादर। राँची नू इरुआ बओर गे तो दिक्कत मल्ला, दिक दिक मल मना लक्की रई। राँची ती बहरी इरुआ बओर गे दिम दिक दिक मनी। ठीक रई। अगर निमा गे पुथी मला ख़क्खरा लक्की रई होले एंगन सन कमेंट ननके, होले एन प्रयास नू निमा सन पुथी तैयार गे ननोन। कुछ उपाय ख़क्खरो मनो कालो, होले निमा गे ननोन। अरु निमा गे एन्दरा के मेन्ना रई होले तेंगा। एंग्है नंबर नीम कमेंट नना, निमा गे जे मेन्ना रई मेनके लोके, pankajsirclassroom@gmail.com, अइय्या नू नीम हनी ईमेल ननके, जे मेन्ना रई तेंगोन चिओन। आर निकर एन्दरा के मेन्ना रई। शिष्ट साहित्य नू अक्कुन बग्गा खीरी अक्कुन पंचायत लेखा ने खीरी बछरकी रई। अरा अक्कुन इदी संगे अक्कुन बछरकी रई हनी जे नन्ना नन्ना जो बछरकी, बस बग्गा मला बछरकी रई। ठीक अन्ती मुंजा लक्कादन, नेला गे कत्था, नेला मनो, पैरी एरोन, अगर मना ओंगी होले पैरी बकी क्लास होने ने, ठीक रई, 6:30 बजे अन्ती। अन्ती दौ ती रअके होरमारिन दौ माखा मंजा लक्कादन।